श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो मी आज तुम्हाला असा मंत्र सांगत आहे ज्या मंत्रामुळे विशेष दहन प्राप्ती होते फलप्राप्ती होते तसेच संकटांपासून नाश होतो आध्यात्मिक उन्नती प्रदान होते तसेच जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी हा मंत्र प्रभावशाली आहे तर तो मंत्र म्हणजे ओम श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आत्मविश्वास देखील वाढेल आणि संकटांपासून संरक्षण मिळेल तर आपण सुरू करूया ह्या मंत्राच्या जपाला श्री गुरुदेदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ <SITUTIONATISM> श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ य नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीदेवदत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री दत्त ॐ ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ी गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री स्वामी समर्थाय नमः